छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के प्रक्रिया संपन्न होए के बाद भाजपा अउ कांग्रेस दूनों दल के अलग-अलग नेता मन अपन-अपन पार्टी के सरकार बनाए के दावा करत हें। इही बीच म कांग्रेस के वरिष्ठ नेता अउ प्रदेश के डिप्टी चीफ मिनिस्टर यानी उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव एक बड़े बयान दे हें। सिंहदेव के कहना है कि अवइया साल में राजनीतिक गलियारा में भले ही उनला कोई जिम्मेदारी दे जाए, ओला निभाए बर वो तैयार हें, लेकिन अब अगला चुनाव ओह नइ लड़ही। उनकर कहना रहिसे कि उनकर आखिरी मौका रहिसे जब वो कोई चुनाव लीन हे। उनकर कहना रहिसे कि पार्टी उनला जो भी जिम्मेदारी दिही, ओला निभाए के पूरा निष्ठा के साथ में प्रयास करही, लेकिन अब चुनाव लड़े की राजनीति से ओह अपन आप ला दूर रखना चाहत हें। प्रदेश के अगला मुख्यमंत्री कोन होही, ए सवाल के जवाब में टीएस सिंहदेव ह किहिन कि मुख्यमंत्री के चयन विधायक दल के बैठक म होथे अउ हाईकमान डहार ले भी ओमे मार्गदर्शन करे जाथे। एकर बाद ही तय हो पाही कि अब अगला पार्टी के मुख्यमंत्री कोन होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।